से आइल बा कोरोना महामारी के। ए बाबा बाबा बाने परेशान ई बीमारी से, जब से आइल बा कोरोना महामारी के। बाबा फिर तो नजरे अपन सेवा का दुश्मन मोला गले अपन देशवा बाबा फिर तो नजरे अपन सेवा का दुश्मन मोला गले अपन देशवा बोली बोली बाबा गरीबनाथ की ले लियो अवतार बाबा, देश के बचाई जाई हो। देह दी सकतिया बाबा, दुश्मन के फार जाई हो। हाँ ले लियो अवतार बाबा, देश के बचाई जाई हो। देह दी सकतिया बाबा, दुश्मन के फार आई हो। जवान भइल बा शहीद उनका नमन बा, हमरा दिल से उनका सम्मान बा। बाबा फिर तो नजरे अपन सेवा का दुश्मन मोला गले अपन देशवा बाबा फिर तो नजरे अपन सेवा का दुश्मन मोला गले अपन देशवा बोली बोली डमरू वाले बाबा के मिस्टर महेश सुभाष दुआरा पखारा बाटे हो। कैसे में कैसे बाबा रउआ के जलवा डरी हो। हाँ हाँ मिस्टर महेश सुभाष दुआरा पखारा बाटे हो। कैसे में कैसे बाबा रहुआ के जलवा धरी हो। नवीन नेह करे हथ जोड़िया हो, भोले न थरवा फूली न केवरिया हो। बाबा फिर तो नजरे अपन सेवा का दुश्मन मोला गले अपन देशवा बाबा फिर तो नजरे अपन सेवा का दुश्मन मोला गले अपन देशवा। रिकॉर्डिंग बाय संगम वीडियो महुआ।